हैलो जी महाराज, गुड मार्निंग, केह् हाल चाल ऐ? ते तुसें सारें गी गुरु नानक जयंती दियां मतियां मतियां मुबारखां। ते अस चले आं अज्ज अपनी मेल स्हारन च, ते तुसें बी सैर कराने आं। चलो फ्ही चलचै, में फ्रैश होई आना इन्ने चिरे मूंह धोइयै। लो जी, अस होई गेदे आं त्यार ते चले आं अपनी मेल, ते चलो फ्ही तुसें सैर कराचै। चलचै फ्ही कराचै तुसें सैर, ते पूरा टब्बर बेही गेदा ऐ, रखैदे फिरने आह्ला जोड़ा बी पिच्छें बैठे दा ऐ। ते चलो फ्ही सैर करने आं। ते फाइनली गड्डी लाई ओड़ेआ पार्किंग च, ते हून चलने आं अपनी मेल आह्ले पासै। ते फिलहाल अस पुज्जी गे आं बनी थमां अग्गें स्हार, जित्थै साढ़ी मेल लगदी ऐ। ते तुस पिच्छें दिक्खी सकदे ओ, रखैदे आह्ला कम्मकाज चला करदा ऐ। नमें ब्याहे जोड़े रखैदे फिरा दे न। साढ़ा बी टैम हून आई गै जाना अगले साल धोड़ी। ते चलो फ्ही अग्गें बी तुसें दर्शन कराने आं। धन धन जोत नूरानी, मां दी जोत ने जोत जगाई। रूप धारियै कंजकै दा मां जित्तो दे घरै आई। घोड़ी नार खाई वैष्णो, दित्ते वचन नभाई। मेला लगदी ऐ दरबार, बुआ बावे दे दरबार, संगतां करदियां जय। जित्तो दी इस अड़ी ने धी गी लैता खीर मनाई। हून इद्धर दी वादियां लगे आं तुसेंगी दस्सन, वादियां केह् ऐ, पूरा जंगल जाड़ ऐ, चारों तरफ तुस दिखदे खु'ल्ला मैदान ऐ, पर जित्थै साढ़ी मेल लगदी ऐ उत्थै घना जंगल ऐ, चमगादड़ां उत्थै पुट्ठियां लड़की दियां ते नाले नूले बी हैन, इत्थै पानी गंदा ऐ, मगर तुसेंगी दस्सने जरूर। दरबार, बुआ बावे दे दरबार, संगतां करदियां जय जयकार, बुआ बावे दे दरबार। मां सारें गी लंगर बरताने दे बाद हून आपें बी थोह्ड़ी पेट पूजा करी लैन्ने आं, ऐसा निं होऐ घर फाकै जाना पवै। ते अगला लंगर बी तुसें छकियै जाना। चाह् ते असें तुसें चखाई ओड़ी, मगर हून असें तुसें खलाने न मांह् छोलें दी दाल ते कन्नै चौल। दे, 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 ले माले। बुआ पिच्छे ही लग्गी गेई कुल कबीला खाई। डैन जित्तो दी चाची जोजा कौड़ी खाने लाई। गुड्डियां खिन्नू कौड़ी सखियां खेडन खेड सोआई। सैली होया दिक्खी जोजा दित्ता बाण चलाई। खोली कपड़े कौड़ी बन्नै तारी सरोवर लाई। उठी पीड़ कालजै काली, बुआ गेई कलमाई। सखियें आई जित्तो दे कश दित्ता हाल सनाई। राजथान पकौड़ी जित्तो दित्ता हाल लटाई। जोगी सद्दियै ढोल बजाए, पौन बावे गी आई। चुंडे मारदा बुआ गी बावा, जोजा कर कर लाई। थान पाई जोजा दौड़ी अपनी भुल्ल बख्शाई। बावे ते राजे दी किरपा कन्नै कौड़ी लेई बचाई। सत्त पुत्तरी जोजा अपनी कीती लेई छपाई। डैन गलांदा जित्तो पुत्तरो, जोजा चुगली लाई। अग्ग शरीकी सीने लग्गी, जित्तो गी डडलै लेआई। धक्का दित्ता जदूं हा उसगी, काली बीरै लेआ बचाई। काली बीर मंडलीक राजे ने दित्ते बचन सनाई। गार निं रोया हुन तूं जित्तो, देने आं कर भजाई। नमस्ते कर। घर पुजदे कौड़ी गी जित्तो सारी गल्ल सनाई। गार च रेहियै हुन शरीकें करनी रोज लड़ाई। इसदे कोला देस बगानै मेहनत करचै जाई। कौड़ी आखै गार निं लओ जी, लंगर बी छकी लेआ ते कन्नै दे कन्नै बुआ दाती दे मत्था बी टेकी लेआ। ते साढ़ी जेह्ड़ी मेल ही, ओह् ही बनी स्हारन गजन सूह थमां थोह्ड़ी जेही अग्गें। ते तुं'दी मेल कुत्थै कुत्थै लगदी ऐ, तुस कमैंट राहें जरूर दस्सेओ। ते हून लैचै इजाजत, चलचै फिर घर आह्ले पासै। लैओ जी, खत्म होई गेई ऐ साढ़ी मेल ते हून अस चले आं अपने घर आह्ले पासै। ते एह् ऐ साढ़ा पूरा कुंबा, अद्धा कुंबा नस्सी चुके दा ऐ ते अद्धा इत्थै बलगा करदा ऐ, क्योंकि इं'दियां फैमलियां हाले धोड़ी पिच्छें न। ते वैसे मेरी ते कोई फैमली गै निं ऐ, चाह्न्नां में बी अगले साल फैमली बनाइयै रखैदे फिरां, ठीक ऐ। ते बस तुस इ'यै इक सुक्खन करो भई, सुक्खन तुसें करनी ऐ, छिल्ली चाढ़ना मेरा कम्म रेहा, ठीक ऐ। ते अगले साल रखैदे साढ़े बी इत्थै गै होने न। एह् साढ़ा पूरा कुंबा जेह्ड़ा ऐ, बस सारे अपना अपना जा दे न। किश खाई बी लेई ऐ, शामीं नेईं पकानी पवै ते पैक बी कीती में दिक्खेआ किश लोकें, ठीक ऐ। ते देरी ते होई गेई खत्म, ते हून चलना घर। घर मेरी लाड़ी मिगी बलगा करदी ऐ, उन्नै बनाए दे पीले चौल ते आखेआ आंदे होई 10 रपेऽ देहीं लेआवेआं। ते जे वीडियो शैल लग्गी होग ते साढ़े यूट्यूब चैनल दी करी लैएओ सब्सक्राइब ते बैल्ल आइकन बी दबाई लैएओ।